जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त कैसे हो आप मन ह, कमेंट करके जरूर बताओ। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के स्वाद में आज मैं आप मन बर लेके आए हूँ बहुत ही स्वादिष्ट भाजी। भाजी हमर छत्तीसगढ़िया मन ला बहुत ज्यादा पसंद होथे अउ छत्तीसगढ़ ह 36 प्रकार के भाजी के नाम से बहुत ज्यादा फेमस है। पर हमर छत्तीसगढ़ में केवल 36 प्रकार की भाजी नहीं, बहुत ज्यादा प्रकार के भाजी पाए जाथे, जेमे से एक ठन हरे लाखड़ी भाजी। हाँ संगवारी हो, मैं आज आप मन बर लेके आए हूँ लाखड़ी भाजी के रेसिपी, जेला आप मन ह तिवरा भाजी के नाम से भी जानथव। त आज के जे समय में लाखड़ी भाजी देखे बर तो नोहय रे संगवारी हो, पर आप मन बहुत ज्यादा रिक्वेस्ट करे रहे हो, रिक्वेस्ट रहिस बहुत ज्यादा कि दीदी लाखड़ी भाजी के रेसिपी दे अइसे कहिके, त मैं आप मन बर जे हे लाखड़ी भाजी लेके आए हूँ। अउ आज मैं आप मन से शेयर करूँ लाखड़ी भाजी के रेसिपी, जे कि बहुत ही आसान तरीका से, हमर छत्तीसगढ़िया तरीका से। त चलो शुरू करथन आज के हमर वीडियो ला। वीडियो पसंद आई त लाइक करू, शेयर करू, चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जे मन भी चैनल में नवा आथे, साथ ही साथ बेल आइकन ला जरूर प्रेस करू। एकर से होही का, जब भी मैं वीडियो डालूँ, ओकर नोटिफिकेशन आप मन ला मिलही अउ आप मन मोर वीडियो ला मिस नहीं कर पाहू। तो चलो शुरू करथन। त ए देखो संगवारी हो, बिहनिया बिहनिया मैं ह भाजी ला जे हे तोड़ ले रहे हव, मतलब छांट ले रहे हव। एमे अउ भाजी मिक्स रहिस हवे, जैसे कि सरसों भाजी, कुसुम भाजी, बहुत प्रकार के भाजी एमे मिक्स रहिस हे, तेला अलग करे हव लाखड़ी लाखड़ी भाजी ल मैं ह। अउ देखथव अपन फोके फोक ला मैं अलग कर ले हव। त ए सुबह के छोटे से क्लिप रहिस हे, जेला मैं ह डाल दे रहे हव। त मोटा मोटा डंठल ला निकाल लेबो। त चलो भाजी बनाए बर शुरू करथन। भाजी बनाए से पहिली भाजी ला हमला बहुत अच्छा तरीका से धो लेना है अउ धो के कोई भी ए तरीका से, जैसे छलनी है या फिर टोकरी, ओमा मन रख लू, ताकि एक्स्ट्रा जो पानी रही, वो ह अलग हो जाए, वो भाजी बढ़िया से सूख जाए। काबर कि ये भाजी के खास बात ये है कि भाजी ला काटे के बाद नहीं धोए जाए, त धो के ही एला काटना होथे। अउ ए भाजी ला काटे के एक ठन तरीका होथे संगवारी हो, तरीका या फिर आप मन जो भी कहो कि ये भाजी ला पानी के छूटत ला काटना होथे। अगर अइसने आप मन ह काट दो ना, त बिल्कुल अच्छा नहीं लगही, एकदम रिचराहा जैसे लग जाही अउ स्वाद नहीं है। त जतना अच्छा से ये भाजी ह कटही, वतना ज़्यादा स्वादिष्ट बनथे। त आप मन देखो, बहुत टाइम होगे काटत काटत मोला, अउ एकदम बारीक बारीक मैं ह। त राहेर दाल के जगह में आप मन ह जे हे चना के दाल ला घलोक ले सकथव, आप मन के ऊपर है, आप मन ला जेकर भी अच्छा लगथे। त सबसे पहले मैं ह चूल्हा में चढ़ा दूँ कलौंजी ला, अउ ओमे मैं ह डाल दूँ पानी। 2 गिलास के लगभग मैं एमे पानी डाले हव संगवारी हो, आप मन चाहो चोरहन ला भी डाल सकथव। पानी ल गरम होन देना है, अउ ओकर बाद जे हे हमन एम डाल देबो भाजी ला, कटे हुए भाजी ला। त ये देखो, मैं भाजी ला डाल देथव, अउ एकर बाद थोड़ा चला दूँ। ये आप मन देख सकथव। तेकर बाद एमे डाल देबो हमन ह दाल ला। आप मन चाहो त इही जगह में भांटा घलोक डाल सकथव। त भांटा में ह, मोला भांटा बहुत पसंद है वैसे, पर मोर पति देव ला बिल्कुल पसंद नहीं है भांटा ह, त का करव, मैं ह भांटा नहीं डाले हव। वैसे भांटा बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त दाल ला डाले के बाद मैं हरियर मिर्ची डाल दे हव अउ टमाटर ला काट के डाल दे हव। बहुत बारीक बारीक नहीं काटे हव, मोटा मोटा काटे हव, डाले हव संगवारी हो। एला एकदम अच्छा से फदक के हमला चुरन देना है। पुराना जमाना में अइसने तरीका से बनाए संगवारी हो, अउ अतेक मिठाए कि पूछो मत। डबका घलोक बनाए, अउ इही में सब चीज़ ला, नमक वमक ला डाल के डबका खाए, वहू बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे अउ सेहत के लिए भी बहुत ज़्यादा लाभदायक होथे। त एला बढ़िया से मैं चुरन देथव, जब तक मैं चटनी के तैयारी कर लेथव। काबर कि हमर छत्तीसगढ़ में लाखड़ी भाजी के साग होही अउ ओमे टमाटर के चटनी नहीं होही, पताल के चटनी नहीं होही, तइसे तो हो नहीं सके। त चलो महू ह चटनी पीस देथव, एकदम हमर जो गाँव तरफ हमन बनाथन, पीसथन ना, बिल्कुल वइसने। अउ अभी तो आवत हे फर धनिया, अतेक बढ़िया ममाथे ना कि पूछो मत, ओकर चटनी तो खाएच खाए ल भाथे, हर कोई ल पसंद होही। त एमे मैं फर धनिया डाले हूँ, मिर्चा डाले हूँ अउ नमक डाले हूँ स्वाद के हिसाब से। अउ एकर बाद एला बहुत अच्छा से मैं ह पीस लूँ। अउ कई झन ला अइसे लगही कि ये दिखात हे, पर अइसे नहीं, हमर घर रोज ये सिलबट्टा म चटनी पिसाथे संगवारी हो, अउ एकरे ही इस्तेमाल होथे। त ये देखो संगवारी हो, मिर्ची ला पीसे के बाद में एमे डाल दूँ टमाटर ला। अउ अभी टमाटर, देसी वाले टमाटर के तो बाते अलग हे, कतेक बढ़िया लगथे खट्टा खट्टा, ओकर स्वादे अलगे आथे ना। त ये देखो, एला बहुत अच्छा से पीस लेना है। अउ एकर जो स्वाद हे, सही में इतना खुशबू से भी पता चलत हे कि कतेक बढ़िया लगत हे अउ बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे सिलबट्टा के चटनी, त आप मन ला पताच होही। त एला इसने मैं ह पीस लूँ। अउ हर भाजी साग के साथ में ना चटनी होना जरूरी है, अउ चटनी में तो भाई स्वाद ह दुगना तिगुना हो जाथे। त ये हमर चटनी ह घलोक पिसा गे, एला मैं ह उठा लूँ संगवारी हो। अउ ये मैं जो फर धनिया डाले हूँ ना, ओकर जो खुशबू हे, बाप रे, पूछो मत, अतेक अच्छा लगत हे। हाँ, त कमेंट करके जरूर बताओ, कौन कौन ला अइसे सिलबट्टा वाले फर धनिया के चटनी पसंद हे। वैसे तो छत्तीसगढ़ी हमन ला बहुत ज़्यादा पसंद हे। त ये देखो संगवारी हो, 20 मिनट के आसपास हो गे, मैं अभी चेक करत हूँ। त ये आप मन देख सकत हो, ये दाल ह बढ़िया से चुर गे हे, भाजी ह चुर गे हे। बस देखो संगवारी हो, भाजी ल चुरत चुरत कम से कम 20 मिनट हो गए हे और भाजी बढ़िया से पक गए हे। बस मैं इंतजार करत हूँ कि भाजी में जो एक अक्कन पानी हे ना, वो सूख जाए और एकदम भाजी ह सूखा हो जाए। तेकर बाद एला हम बढ़िया से बघार देबो लहसुन और सूखा मिर्चा में, तो बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगी। त बने रहो वीडियो में आखिरी तक आप मन ह। बस ये होने वाला है, फिर बघार घलोक लगा देता हूँ मैं यहाँ। त ए देखो संगवारी हो, भाजी ला चुरत चुरत 25 से 30 मिनट हो गे अउ एकदम फदक के चुर गे हे। एक कनक पानी हे, ओला रहन देना है, काबर कि फोरन लगाबो त ओहा सूख जाही। त ए आप मन देखो, आप मन चाहो तो अगर आप मन कर समय नहीं है ज़्यादा, त आप मन कुकर में भी एला चुरो सकत हव, पर कुकर के स्वाद अउ एकर स्वाद में वतनी फरक होही, काबर कि माटी के बर्तन के स्वाद में एक माटी के महक होथे, एक खुशबू होथे, ओकर बाते अलग होथे संगवारी हो सही में। त ये देखो, मैं उहीच बर्तन ला खाली कर ले हूँ अउ उहीच में मैं तेल डालत हूँ। आप मन चाहो त दूसरा बर्तन के भी इस्तेमाल कर सकत हो। मैं यहाँ डाल दूँ 2 चम्मच के आसपास तेल, या जतका भी कम ज़्यादा आप मन ला पसंद है ओकर हिसाब से। अउ एमे बहुत ज़्यादा मसाला बिल्कुल नहीं डालना है। अगर ज़्यादा मसाला डालहू त भाजी के टेस्ट जो है दब जही अउ मसाला के टेस्ट ज़्यादा आही। तेकर सेती हमला एमे सिर्फ डालना है कटे हुए सात से आठ लहसुन। लहसुन के मात्रा आप बढ़ा सकत हो, बहुत अच्छा लगथे काबर कि। अउ डालना है लाल सूखा मिर्चा, अउ एकर आप मन डाल सकत हो तिल, पर मोर करा तिल नहीं रहिस संगवारी हो, अउ तुरंत में ला भी नहीं सकत रहों, तेकर सेती मैं तिली नहीं डाले हूँ। पर अधिकतर मैं भाजी में तिली के फोरन जरूर देत हूँ, जैसे कि चना के भाजी होगे या लाखड़ी के भाजी होगे। अउ एमे डालबो 1 से 2 चुटकी या फिर आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर। हल्दी पाउडर आपके ऊपर है, अगर डालना है तो डालो, नहीं तो मत भी डाल सकत हो। एकर डालथों मैं स्वाद के हिसाब से नमक। अउ ये देखो फोरन बढ़िया ललिया आगे, एमे हमला डाल देना है हमर चुरे हुए भाजी ला। अउ ये बघार लगाए के बाद जब लहसुन अउ मिर्चा के स्वाद एमे जब जाथे ना संगवारी हो भाजी के अंदर में, तब एकर स्वाद के बाते अलग होथे। त चलो मैं सब भाजी ला डाल दूहूँ अउ एला अच्छा से चला देथों। अउ एला हमला फिर से 5 से 7 मिनट तक के चुरन देना है, ताकि एकर पानी बढ़िया से आट जाए अउ जो मसाला है तेकर लहसुन अउ मिर्चा के स्वाद ह एमे भीग जाए। त चलो बस हमर भाजी ह बन के होगे तैयार। बहुत ज़्यादा स्वादिष्ट दिखत हे, खुशबू भी वइसने आवत हे। त कइसे लगिस आप मन ला मोर वीडियो ह, जरूर से जरूर से कमेंट बॉक्स में लिख के बताओ संगवारी हो। त ए देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस अउ प्रसिद्ध तिवरा भाजी ह बन के होगे तैयार। बहुत ही सिंपल तरीका से अउ बहुत ही कम समय, बहुत ज़्यादा समय भी नहीं लगिस हे। त ये जो भाजी खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे अउ एकदम देहाती तरीका से, छत्तीसगढ़िया तरीका से मैं आप मन ला बताओं। त कइसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो ह, कमेंट करके मोला जरूर बताओ कमेंट बॉक्स में। वीडियो पसंद आइस होही त लाइक जरूर करो। त चलो संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक ले नमस्कार, जय छत्तीसगढ़।